जय माँ जगदम्बे। आप सभी का भवानी शंकर शास्त्री 94 चैनल में स्वागत है। आइए आज हम सब जानेंगे माँ भगवती के नवरात्रे के दिन में पत्नी प्राप्ति के लिए जो मंत्र होता है। जिन बच्चों की शादी में विलंबन हो रहा है उन बच्चों के लिए माँ भगवती से प्रार्थना और मंत्र जाप करना चाहिए। और यह मंत्र जप करने से माँ भगवती की कृपा से शुभ लक्षणों वाली पत्नी प्राप्त होती है। 108 बार इस मंत्र का उच्चारण होगा। इसमें शुद्ध उच्चारण करें। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृता अनुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृता अनुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृता अनुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्।
ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरे कुलोद्भवाम्। ओम पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम्। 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 पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम्। ओम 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 पत्नी मनोरमां देहि मनोभृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम्।
ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्गसंसार सागरे कुलोद्भवाम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्गसंसार सागरे कुलोद्भवाम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्गसंसार सागरे कुलोद्भवाम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानु ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृता अनुसारणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृता अनुसारणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम् ओम पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम्। बोले जगदम्बे मैया की जय, माँ भगवती दुर्गा मैया की जय।